आए माँ, सूट तो सारे सुथरे सुथरे कर राखे थे। सूटां नै छोड़। क्यों? इब काली सरकार नै के इसी तिसी कर दी। हाँ माँ, या तो मन्नै भी सुणी थी। बता, महिला सीट काट दी, हैं? आपणे तो 20 साल हो गए तेरे सुसरे नै सरपंची करदे नै। के बात होगी माँ? दादा, लाई सी हो रही थी। बात के हो थी, इब ये सरपंची के लिकड़्या है फार्म है। हाँ, फिर अच्छी बात है माँ। फिर आपणा खातर तो अच्छी कोई नी, मन्नै तो इतना भारी दुख हो रहा जणु कोई माणस मर गया हो ना। के बात होगी इसी? ये 20 साल तो सरपंची करे था तेरा सुसरा, जमा चौधर थी गाम में, हैं? अर इब या महिला सीट काट दी, इब तो मैं तो पढ़ी कोई नी रही, मैं भरूं जी। या आठ पढ़ रही है। आठवीं फेल हूँ माँ, आठवीं भी फेल सूं मैं तो। चुप हो जा। के फिर बात होगी माँ, के डरण की बात है इसमें? अर माँ, ये आपणे दादा लाई सै सरपंची, इसनै जाण कोन्या देवां हाथ तै। माँ, किस तरह कोन जाण देवै? ये माँ तो कोनी उठ सकती ना सरपंची में, और ना मैं उठ सकती। या तो गई बेटी, हैं? ना जा माँ, सोच ना करे, सरपंची के फार्म मैं भर दूंगी। तू भर देगी? हाँ माँ, मैं भर दूंगी। मैं भी म्हारे गांव में सरपंची लड़ी थी मन्नै, अर बढ़िया एक तरफा जीती थी मैं कती। तू सरपंच भी बणी ओड़ी है? और के? तेरी माँ नै बताया तो कोनी? हाँ, मेरे बाबू नै तो बेरा है, तेरे ती बताई कोन्या, लड़ेगी तेरी सासू खामखा नै। भाई, ए माँ, जिक्र सा तो मन्नै भी सुण्या था, फिर मन्नै कोन गोली बात नै, मन्नै आई, या कित सरपंच बण मन्नै तो सुणी ए कोन थी, लदी हुआ तो अंधेरा, फिर तू इतनी पढ़ रही है, फार्म भर देगी। और के? ला, ओहो, मेरा तो बीपी घट गया था, इब सांस आया। ए माँ, मन्नै तो जाण के ना बताई। माँ, तू ए कड़वे सुभा की सै, अर फिर लाग जाएगी मेरे गेल लड़ण। अक या तो सरपंचणी सै, अर म्हारे घर पे भी सरपंची करणा चाहवै सै। इसी कोई बात कोन थी, कोई कोई बात इसी हो जा है, काम आ जा है। देख, तू तेरे घरां भी सरपंची रह, हाँ, तन्नै तो फिर सारा ज्ञान होगा। ज्ञान सै माँ पूरा पूरा। हाँ। और तू देखिए, जमा एक तरफा लड़ांगे। ए माँ, या तो बहुत खुशी की बात कही इसनै। और बारण मेरे तो हार्ट अटैक होण हो गया था। और नू कहूँ, वोट तो सारे एक पासे के अपने आया करे हैं। क्यों? सारे लक्खी लक्खी के वोट है। ये भी काला लक्खी के छोरे की बहू के देवेंगे वोट है। और के माँ? चलो फिर, हैं? या तो टेंशन मिटी। आ जा। आए माँ, मैं तो एक बार डांगरां नै भीतर बांध के आऊं थी। गर्मी हो रही है कती तो। चल फिर मैं चालूं तेरी गेल। आए, धोळा सूट पहर के नै कोई डांगर नींदण जाया करे है। पुंजड़ मूत का मार दे, गोबर के छींटे मार दे, हाँ। आए, तड़के का पहर रही थी, मंगा के नहा लूंगी। ए माँ, इसका आळकस कोनी, या तो साड़ी में भी चाल पड़े डांगरां का करण नै। ए, सूट की धोळा, तू भी जा। डांगर ढोर का करण जावै बेटी, न्यारा सूट पहरया करे। कोई बात ना माँ, चल, आके नै चाय बना। ठीक है, तौळे आइयो। ठीक सै माँ, कर ले आराम इतणे। ए भाई मामे। मेरे तो इतनी भड़क होगी थी, हैं? चोखा रह तो गई सरपंची घर की घर में, बहू लड़ेगी इलेक्शन, सरकार का नी बेरा। क्यों हो गया माँ? इसमें के देख्या करो, इसमें किमें आ भी रहा है, काम की बात है। काम की भी बात आवै माँ। के काम की आ रही है, मन्नै बता, नहीं मैं बताऊंगी तन्नै। देश विदेश की खबर भी आवै सै। आपां ना तो विदेश में जाणा बेटा, ना विदेशियां की आपां नै बात सुणनी, अपणे गाम की और हरियाणा की सुणनी चाहिए। तो तू के खबर लेके आई माँ? मैं के खबर लेके आई हूँ? इब काले सरकार नै बेरा नी के छापा छेड़ दिया जै नै। के छापा छेड़ दिया माँ सरकार नै? सरकार नै छापा छेड़ दिया। नु कहा इब काले लुगाई सरपंच बणेगी। तो अच्छी बात है माँ, सरकार नै यो काम तो बढ़िया कर दिया। सरकार जो है आदमियां नै अर लुगाइयां नै जमा बराबर अधिकार देणा चाहवै सै। फिर मैं न्यू कहूँ, तेरी बहू के फार्म भरा द्यां, तेरी के सलाह है? माँ, के बात होगी तो? या तो अच्छी बात है। पहले 20 साल तक तो मेरा बाबू सरपंच बण्या करदा, अर इब या बण जाएगी। चौधर हाथ तै थोड़ी जाण देवांगे। वा बात तो ठीक है बेटा तेरी। फिर न्यू कहा करे हैं, चौधर तो माणसां की ही रहा करे। फिर भाई ये सरकार नै कर दी, तो ले बण जाएगी सरपंचनी, और फिर बाहर भीतर जाया करेगी, डर तो रहा ही करेगा बेटा। डर क्यां का माँ, मैं गेल जाया करूंगा। अर इसी किसे में हिम्मत कोनी जो उसका लखा भी जावे। वा बात कोनी बेटा, लखाण की तो कोनी कहंदी मैं, इतनी हिम्मत किसे की कोनी। तेरा बाप सरपंच अर या सरपंचनी बणेगी, लखावे तो कौन था? फिर हूँ न्यू कहूँ हूँ। हाँ, तेरा मैं समझू हूँ, तेरा चिंता सी हो रही है। चिंता तो होए बेटा, के करूँ, मन्नै तो देखे कोन थे। अर तन्नै भी बतावै थी कि या तो आपके घरां भी सरपंचनी रह रही है। मेरे तै तो बतावै थी माँ। देख ले, दीवै तळै अंधेरा, मेरे आगे किसे नै नी बताया। मन्नै तो न्यू ए कोन बताया माँ। हाँ। खामखा तू फिर सोच करे रे, हाँ। और देख। फिर इब चिंता है कोनी, इसनै तो सारा ज्ञान सै सरपंची का। तो ज्ञान सै, अच्छी बात सै अपणा तो। हाँ? बस आपां तो इब जीतणा जीतणा है, अर जीते आपां ए करां, हैं? जीतणा के है, जीते पड़े, हाँ, न्यू मान ले, अपणी जीत तो पक्की सै माँ। ठीक है बेटा, मन्नै तो इसे बात की सोच होगी थी, एकदम मेरा तो धक्का लग गया। मखा ले, लुगाइयां की सीट आगी, हैं? तेरा बाबू ने 20 साल हो गए चौधर का, अपनी तो चौधर गई, सरपंची गई। मैंने तो इसा सोच होई, और तो उसे ने बताया मंजू ने, तेरी लीबू ने। अच्छा। बोली, "माँ, महिला सीट है तो मैं लड़ लूंगी।" फिर मेरा किमें शांति सी पड़ी, फिर मेरे न्यू चिंता होगी, मखा कदे छोरा ना लड़न दे। इब तू भी राजी, हम भी राजी, के करेगा काजी, हैं? सरपंच बनांगे, हैं? Our new कहूं थी, के करे है? बेरा भीतर है के? हाँ। भीतर तो कोनी। और सारा दिन बेटा इस फोन में ना बड़्या रहा करे, आंख्यां तै आंधा हो जाएगा। ये तो स्यात घड़ी का होया करे है, हैं? तन्ने कहंदी लागूं भूंडी, ठीक है? किम्मे कोनी माँ, इब्बे चलान लाग्या था, सो के उठ्या था बस। देख के हाल हो रहा है, न्यू कोनी भारी भूरी मार ले। के हो गया? क्यों बरड़ान लाग रहे हो? सच्चा बरड़ाऊं, यो देख के हाल हो रहा आंगन का। बुहारी कोनी काढ सकदी? हाँ, मैं तो बुहारी काढण के रहगी, तेरी बोड़िया तो सरपंची में उठेगी। सरपंची में उठेगी? और के, सारी चौधर उसके होगी, गाम में भी और घर में भी। मैं तो नौकरानी हूँ इस घर की। तेरे ते किसने कह दी सरपंची में उठेगी वा? वो खुद कहण लाग रही है, और माँ बापू राजी हो रहे। अरे बे, पद भी तो आया होगा किसे का, माणसां पद आया करे। लुगाइयां का आ रहा सै इब की बार, ठीक सै। अर फिर बावली के दिक्कत सै, बन जाएगी तो चौधर अपने घर की रहेगी। अच्छा, लुगाई कद तै सरपंच बनन लागी है? न्यू बताइए, पंचायत में आवाज आओगी के यार, खुल ले मुंह। न्यू ना। एक्शन। अच्छा, थम न्यू बताओ, वा उठेगी के सरपंची में, वा हांडेगी बिना उरले परले, वा करेगी के पंचायत का फैसला इब? एक्शन। जै भी वो पद लुगाइयां का आ गया, तो अपने घर की नहीं, तो के वो बाहर की बनेगी? या चौधर अपने घर की घर में रह जाएगी। एक्शन। इसी इसी चौधर है ना, लुगाइयां का अच्छी कोनी लगे। बाबू तो तीसरे दिन जा रहंदा, इब पंचायतां में, कदे थाण्या में, कदे दहेज के केस में, कदे किमे, कदे किमे, इब या हांडेगी गटर टक्कर दी। अरे बावली, पद तो इसका नाम आ जाए, बोड़िया का नाम है। सरपंच सारी बाबू कहीं जागा न्यू कहेगी न्यू। न्यू थोड़ी होया करे है, लुगाई का नाम आओगा, लुगाई जीतेगी तो लुगाई ने हांडना पड़ेगा। अरे पर हांड लेगी। क्यों हांड लेगी? घर के काम करदी सुथरी लाग्या करे लुगाई, पंचायत में हांडदी सुथरी कोनी लागे, बैठेगी उड़ै आदमियां में, उरला परला उघाड़े। या चौधर हाथ चली जाएगी। किम्मे को जाणै, और न्यू जाओगी तो जावेगी। अच्छा, फिर न्यू कहे तो सरपंच ना बनावे ना। मैं तो राजी सूं, ना बने तो। क्या पढ़ रही है तू? मैं तो आठवीं फेल सूं। जब इसी बात करे, गोबर भरया था दिमाग में। मेरे क्यों गोबर भरया है? मन्ने बेरा है के संस्कार होया है, लुगाई ब्याही जाओ तो थोड़ा के कर्तव्य होया करे, उसके के धर्म होया करे हैं। न्यूए कोनी के मुंह ठा के बोला, "मैं बनूंगी सरपंचनी।" तू ऐसे काड़ा लाट सा बनी। जै या बात है, कल्पना चावला घर आले सोच लेंदे, तो नाम कुकर होए उसका, चांद पर गई थी वा। वा तो कल्पना चावला थी, अरे या आम आदमी सै। तो वा भी तो कदे आम आदमी होगी, अगर उसका पर लाग गए थे, उठ लगी वा। बेरा कोनी, मेरे गेल माथा ना मारे, बाकी मन्ने तो ये चोचले अच्छे लागे कोनी। तेरी राय किसने ली है? तू आपे बैकड़ ला रही है। अच्छा, तो मैं इसका मतलब इस घर में किम्मे कोनी है, बड्डी बहू सूं इस घर की, थोड़ी बहुत तो मेरी भी चालनी चाहिए। तेरी चाल नहीं, जब तू पढ़ रही होती, तू सरपंच बनाई। मन्ने कोनी बनना सरपंच, ठीक सै, ना मैं बन के राजी और ना मैं इसने बनन दूं। तू बने भी कोनी, जाके मैं काम कर ली। काम कर ली, मेरी तो इस घर में कोई सुणदा है कोनी। सुणन की बात सुणी जाया करे। सुन ली था। ये बुहारी काढ ले, अंगना क्या हाल हो रहा है। न्यू के चिंता में बैठा है? के चिंता में बैठा, तने बेरा नहीं के चिंता हो रही है? बेरा है। बेरा है, फिर बुझे के है? फिर इस चिंता का हल भी है, हैं? इस चिंता कोई हल कोनी, बावले। न्यू बता, 20 साल हो गए, सारे गांव की चौधर कर रहे थे। तो हैं? हाँ। अरे एकदम से जाके चौधर है, ये थोड़ा सूना सूना नहीं लगेगा? तेरी चौधर कोनी जाण दूं, तेरी चौधर नू रहेगी। मेरी चौधर कोनी जाण दे? हाँ। तेरे के हाथ में है? सरकार के हाथ में थी कोसली। सरकार का हाथ में कोनी थी, सरकार का हाथ में तो न्यू थी भाई, या सीट कौन सी करनी है। जब तू सरपंचनी अपने घर में बहू ब्याह के ल्या राखी, तो तने भी सोच करने की क्या जरूरत है? पीहर में सरपंचनी रह ली और सासरे में तो शांत बन जाएगी। ले, मारा तो उरे दिमाग का कोनी गया। सारे बाबू बैठ्या ने बेरा था, एक मन्ने कोनी बेरा था रे। मन्ने तो खबर सुनी, हाँ। पायां तले की धरती लिकड़ गई। धरती तो लिकड़नी थी फिर। मेरे तो न्यू याद ना रही, अक मन्ने बहू सरपंचनी ब्याह के ले रखी है। बस। सही बात, टाइम पे याद दवाई तने। ईब सीळा होके नहीं बैठूंगा। हाँ, ईब तो बैठने की जरूरत कोनी है तने। जुकर पहली फिरया करता ना, उन्ने बंद्या तो रजाइए, और वह अपने सारे। बहू ने न्यू कह दे, अपने कागज कुगज मंगवा लेगी उड़े तो सारे। या तो सारे काम पहली लेकर आ रही है, फार्म फुरम कोनी भरया करती नौकरी खातर, सारे कागज आड़े पड़े इसके तो। अच्छा। नौकरी का तो सूत बैठा कोनी, सरपंची का सूत बैठ जाएगा। बस तै। हैं? मारी चौधर ना कोई खोसणिया नहीं। हाँ। हारण मैं नहीं दूंगा मैं। चित्त में हो जियो। हार तो कदे होई कोनी, पहली हार होवे तो ही बोण दिया। बस तै। हैं? हारण कोन्या दूं। और न्यू कह थी माँ, मन्ने तो सारा ज्ञान है, जमा न्यू कह थी माँ, तो जमा एक वो जीती थी जमा, के कहा करें, दूसरा डोल में तो थोड़ी सी पर्ची आई थी, मतलब। एक तरफा जीत होई थी। ओहो, आई तो वो न्यू ज्ञान की बसर कोनी तेरा सुसरा, ज्ञान तो तेरे सुसरे ने भतेरा है, तन्ने आठ कोनी लागण दे। बस तू तो फार्म भरे और इलेक्शन लड़े, चौधर ने अपने घर में राख ले का। वो सारी बात जाणे है, वो तो डर रही थी। बहू ने थोड़ी ढीली छोड़ दे, काम कुम लिया करो घाट। अच्छा, इसमें काम का छुटवाण का के मतलब है? अरे काम छुटवाण का मतलब है। हैं? कुछ न्यू पेपर आगे पढ़ाई करण दे, ताम भी इसी बात करो हो। एक और दिन बहू आई सै गाम में, कौन जाणे है? और गाम में हांडे फिरेगी, बतावेगी, जद तो बेरा लागेगा। कहेंगे ना, लखी के छोरे की बहू है, सारे जाणे हैं, हैं? न्यू कहा करें ना, घरां बैठ्या जाणां अपन तो। घर ना बैठा जाणा सही, शकल तै कौन जाणते भाई, नाम तो जाणा है। आपां ने जगह जगह शिकल कोनी दिखाणी, सुण गया, नाम जीतेगा अपना तो। एक बात बताऊं तने, सारे नाम नाम काम नहीं करा करे। इलेक्शन में सारे हथकंडे अपनाणे पड़े सै, घर के मूछा ताईं काम लाणे पड़े हैं, जिब जाके जीत्या जा है। तो कर लेंगे, ये भी थोड़ा टेम पड़या है, सुण गया, घणी भड़क ना लेवा। 1.5 महीना सारा रह रहा है, टेम क्या पड़या सै? तो फिर 1.5 महीना तो है ना, तड़के तो कोनी ना, 1.5 महीना में तो बेरा है, के तै के हो जा। 1.5 महीने में के तै के हो जा, घर में बैठे रहा तो के तै के हो जाएगा? अरे एक न्यू कहूँ, अब बड़ली बहू खामखां ए जिद्दी लाए जावे है। वो बड़ली बहू का के हो गया? मन्ने भी कहो थी, न्यू कहो थी माँ, बाबू तो सरपंच था, ठीक थी, चौधर थी, रोब था, सारे डरे थे। और न्यू कह या सरपंचनी बन जाएगी तो शर्म सी कोनी आओगी माँ? शर्म किस बात की? ले, शर्म क्या क्या होगी भाई? हाँ? हैं? न्यू कह जिसने न्यू काम होगा, वो भी स्वाद लेणा होगा। सरपंचनी जी बैठी हो बात करने, माँ तेरे विचार तेरा धोरै राख, माँ तेरा बाबू है जवाब देण ने। सही कही है किसे ने, अपने आगे चौधर अपनी देख कर राजी ना होया करे। देख, अपने कुणबे में भी कई इसे हैं जो कि अपनी सरपंची तै नाराज सै, और म्हारे घर में बहू नाराज होगी, बोली इस बहू ने देख के, हैं? मैं तो न्यू कहूँ थी, तन्ने बणा दियां सरपंचनी, पर तू पढ़ तो कोनी रही। पढ़ाई के साथ साथ है ना, कढ़्या होया भी होना चाहिए, ठीक सै, न्यू आसान कोनी होंदा। अरे बड़ली बहू है भोली, इसने ज्ञान कोनी, जब पढ़ रही होए तो भी ना बन सके या सरपंचनी। तू भोली की भोली रहेगी, गेले भी गोबर गेड़िया मेरे की ढाल, आड़े भी गोबर गेड़िया। हाँ, इतनी चालबाज तो कोनी आ। और छोटी तो पढ़ भी रही है, स्याणी भी है, सारी बातां का ज्ञान सै उसने। चालबाज की तो कमी ना छोड़े। बता, बड्डी बहू, छोटी बहू जा सरपंच बणन लाग रही है, बड्डी बहू पाड़ खेंचण लाग रही है। ये तो छोटी मोटी बात दुरानी जिठानियां में चाल लिया करे। ये छोटी मोटी बात सै ना, बड़ी बड़ी हो जाएगी। और चौधरियां घर में न्यू हो जाएगी ना, तो न्यू कह देंगे, किसी गांव की चौधर संभालेंगे इनके, तो आपके जूत बाज है। मैं न्यू कहूँ, मैं तो तेरा गाँव कह दिया, उसने तो मैं आप धमका दूंगी, उसने ये तो कह दिया, वो आगे सांस नहीं पाड़ेगी। बस तो पाड़ेगी नहीं। हाँ। ये बता दी उसने। उसकी क्या हिम्मत, पहले बोल्या करती। जिक्र बाहर नहीं होना चाहिए। मैं तो तेरे आगे कहूँ बताऊं थी, हैं? वा उसकी क्या हिम्मत है, वा रोक देगी, और उसके रुके तो रुक जावांगे हम। अरे रुके तो कौन था? फिर जिसी बुद्धि थी उसी बात कर। गाल में हाथी चालता हो तो कुत्ते तो रुक जाया करेंगे। आओ। बस तो। हाथी न्यू जाओ और कुत्ते न्यू भोंसदे रह जाएंगे। बस तो। हैं? कुत्ते तो घुसण क्या हुआ? हाँ। कोई नहीं, करे जाएंगे। कर ले तैयारी, टेंशन ना लेवे, हैं? तैयारी, मतलब, फेर तो शुरू कर दी। तैयारी ना, अपना सारा सामान सरपंची का तो अपना घर आए पड़्या है, हैं? ओहो, यो तो कौन जाण देणा था, इसा की तो चिंता थी, आगे सामान जागा ही करता है। सारा सौदा सही हो गया, मेरे तो आप इतनी चिंता हो गई थी, उस दिन सुनी ना। देख, गाम में काम भी करवाए है, साबत गाम सराहना भी करा है, और मैंने सोचा था, एक और सरपंच बन गया ना, पांच बार पूरा हो जाए, फिर आगे से कोई बन जाए। पांच चार एक जने इसे हैं, वो भी अपना बगड़ में, परला बगड़ वाले जमा राजी। अरे, ये टांग खींचा करे हैं। उन टांग खींचनी है तो इनका बस की बात कोनी। उन्हें तो रुपया डांट देगा। रुपये नहीं डांट देंगे तो क्या है, 150 वोट ले रहे हैं, न्यारे गेड़े आओ भाई। न्यारे गेड़े होंगे। तो हमें पूछा भी कौन सा है? हैं? पूछा भी कौन है? ये उछा जो ना खड़्या करया करें। हाँ। वो आता ही बण्या आता बता दे। हाँ। आए साल ढोल टेक ले है। फिर उसकी, और कोई टेकदा नहीं। उसकी माटी कुटाण ने बेचारे की, हाँ? वो तो सोचा रही है। बेइज्जती करा दी। वो तो न्यू कहा, "अरे पटके पड़े उड़ा की, हाँ। और पुलिस के पिटे उड़ा की, और इलेक्शन मारे उड़ा की, कोई शर्म कोनी होती।" हाँ, बेशरम हो रहा है। वो बेशरम हो रहा है। हाँ। और मन को थी, जगदीश का फोन आया था। जगदीश क्या क्या था? जगदीश तो कही तने। सरपंच जी, उठियो। ल्यो भाई, जब गाम में कोई रोला हो गया, तो उसने कौन सुलझाओगा? सरपंच तो आड़े सुत्या पड़्या सै। कित आ गया सरपंच आड़े? तू रही रे सरपंच। मैं सरपंच, बावला तो नहीं हो गया है? बावला की हो गया? साची कहण लाग रहा हूँ। फिर सरपंच तो जब बनाएंगे, बनाएंगे, इब्बे तो सरपंच, इब्बे तो फार्म भरे जाएंगे। किते जाइएगा, जो सरपंची आवेगी, न्यूए थोड़ी ना सरपंची नून क्यां में धरी सै। बहुत मेहनत लागे है सरपंची ल्याते हाण। उस मेहनत नै करण की तू टाल कर दे, वो बाबू आपे संभाल लेगा, अर बाबू संभालन भी लाग रहा है। उस चीज की तो तू चिंता ए ना करे। न्यू सोच ले, तू बनेगी सरपंचनी। बन गई मैं सरपंचनी? और के? फिर इसमें कौन सा बड्डी बात सै? सरपंचनी तो मैं पहले भी रह रही सूं, बता। बड्डी बात मेरे खातर सै ना, तेरे खातर भला ए ना हो। देख, पहली तो मन्ने सरपंच का बेटा कहा करदे, अर इब सरपंचनी का लोग कहंगे, फील तो बदलेगी ना। ओ फील, इन फीलिंगां तै बाहर लिकड़ ले, सरपंच बणते हाण बहुत घणा हांगा लागे सै। हमनै हांगा लाण की कोई जरूरत कोनी, कदे न्यू सोचदी हो। अच्छा, तन्नै घणा बेरा सै, तन्नै न्यू बेरा, म्हारै नहीं मेरा दादा, मन्नै सोधी संभाली थी जब तै सरपंच रहंदा आया है, अर पाछै पछली योजना में मैं सरपंचनी थी, अर इब फिर मेरा दादा बण रहा सै। सरपंची लेंदे हाण एड्डी तो चोटी ती का जोर लागे है। हमनै जोर लाण की कोई जरूरत कोनी, मेरा बाबू आपे संभाल लेगा। बाबू के संभाल लेगा, बताइए मन्नै। लोगां का नजरिए का बेरा सै, जावेंगे, मुंह पे तै न्यू कह देंगे, हाँ, सारी वोट थामे नै है। सांझ ती प्लान बदलदे हाण बेरा ना पटता लोगां का। लोगां की टेंशन ना लेवे, अर इब ताईं भी मेरा बाबू बण्या आण लाग रहा, तो आगे भी तू ए बणेगी, टेंशन ना ले। अर आधा गाम तै फालतू अपणे वोट सै सारे, क्यूं टेंशन ले रही है? देखो भी, के करेंगे, के नहीं, ना तो खर्चा लाग्या करे मोटा, अर जब सरपंची थे आया करे। अपणा तो कुणबा कुणबा में ना 200 वोट सै, कदे टेंशन ले रही हो। देख लिए, कदे वो कुणबा ऊपर ऊपर तै गेल लाग रहा हो, तले तले किसे और की दे पावे। म्हारा कुणबा और कुणबा जिसा कोनी, म्हारा गेल खड़्या पावै सै, चिकड़े अड़ा ल्यो। तन्नै ना बेरा, मन्नै बेरा सै, मैं नाली जलिया में को लिकड़ रही सूं। ले भाई लुगाई, किते बात नहीं पड़न देंदी। कोई तो खुशी बणाया करे, अर तू बात नै उल्टी खींचण खुशी तो जब मनेगी ना, जब सरपंची आ लेगी। इब तो महीना डेढ़ पड़्या है, हांडणा भी पड़ेगा। अर सरपंची में है ना, लोग दादे गेल होई होई लड़ाई भी ठा के खड़े हो जाया करे। अक थारा दादा लड़्या था, थारा दादे गेल न्यू होया था, पछली कदे ताई के हुआ डूबड़ जाया करे। म्हारी तो कोई इसी लड़ाई होए कोन रही, म्हारी कौन ठावै था, न्यू बताइए। सही बात सै। मेरे दादे परदादा का तो शुरू तै रुतबा चालदा आया सै, नाम चालै गाम राम में, कदे न्यू सोचदी हो। नाम का तो जब बेरा पटेगा, जब सरपंची हाथ में आ लेगी। देख, वा ए बात फेर करण लाग रही है, म्हारे तो पहले भी हाथ में थी, अर इब भी हाथ में आणी सै। चलो स्याणा, भला हो तेरा, ये सोच राखी, सरपंची आओ अर चाहे ना आओ। तो आदमी की सोच अच्छी होणी चाहिए, बाकी तो भगवान का हाथ में है। भगवान के के हाथ में है? हाथ में तो इंसान का भी होया करे। जो इंसान हांगा लावेगा तो काम कौन सा ना होवे, सारे होवे, ऊ नहीं होवे। पैसा के दम पे होवे। हमनै पैसे लाण की भी जरूरत कोनी। अच्छा, पैसा बिना सरपंची नहीं आया करती भी। गाम राम में इतनी इज्जत कमा राखी सै। डट जा, डट जा, आण दे सरपंची के ये दिन लो, आण दे मड़े इलेक्शन के। जब देखूंगी तेरा बारणा का 70 नहीं चक्कर काटत है, किमे ताता सीळा कर ले, किमे ताता सीळा कर ले। हाँ, तो न्यू तो होया ए करे, किमे मुंह मीठा तो करवाया ए करे, बाकी तन्नै मेरे बाबू का बेरा ए सै। हाँ। मेरे बाबू नशा पता तै दूर सै, अच्छी चीजां में ला देगा, लेकिन गलत चीज में एक पीसा भी कोन फूके। हाँ, ठीक सै, जै बोतल का डट्टा भी ना सुंघाओ ना, फिर तो हाली भी सरपंची। हम कोन सुंघाया करां। हाँ, ठीक सै, तो देखो भी। अर मेरे बाबू नै तो गाम राम में बेरा है, पाछे सी के करवाया था, गाम का ठेका भी पड़वा दिया था। कदे न्यू सोचदी हो, म्हारे गाम में तो ठेका भी कोनी। ठेका पड़वा दिया था? और के? और फिर भी सरपंच बन गया? बन गया। देख स्याणा सै तो चाले की बात। अच्छे काम करे हैं, जिद्दे लोग लक्खी लक्खी पुकारे हैं। अरे गाम राम में बीच में भी जाके खड़्या होगा ना, लोग फट देणी कह देंगे, किसका छोरा? लक्खी का छोरा सै भाई। फिर तो मन्नै ना लागता, जब ठेका ही पड़वा दिया, तो सरपंची हाथ में आ जाएगी। ओळे नहीं सोचा करदे, अच्छी सोच ले। ओळी ना सोचती मैं, आजकल चल ही हो रहा है, या तो रिश्वत हो और या फिर तू समझे आगे। आदमी का कोई मान भी होंदा होगा, कोई संस्कार भी होंदे होंगे। मान मानना चाल्या करे सबके में, ठीक सै ना? तू एक देगा तो अगले दो देने नै तैयार हांडेंगे, जो तेरी टक्कर में खड़े होवेंगे। टक्कर आले की टेंशन ना ले तू, ठीक सै। कोई बात ना, देख लिए भी थम किमे कह दिया कुणबे की लुगाइयां नै, अर माँ चली जाओगी उनकी गेला। देख स्याणा, मैं तो सच्ची बताऊं, इतना हांड्या तो मेरे पै जावै कोन्या, बाकी न्यू तड़के सांझ एक जोटा तो मारया करूंगी मैं वोट मांगण का। तो चली जाया करिए, तेरे के पैरां में दर्द सै, सही है। जाके उड़ै हाथ जोड़ के अगले सुथरी ढाल बोल लेगी तो उनका भी जी करेगा भाई, हाँ, वोट इन्हें ने दे। पैरां में तो दर्द कोन्या, पर जै हार गए ना, फेर पैरां में तसल्ली का दर्द हो जाएगा। सही बताऊं। मेहनत का फल मीठा होया करे, न्यू घरां बैठी कोई वोट नहीं दिया करता, कदे न्यू सोच दियो। चलो ठीक सै, देखूंगी, करूंगी कोशिश मैं भी। बाकी तन्ने ना बेरा, मैं इन कामां में लिकड़ी होई सूं, मन्ने न्यू बेरा है यू माणस क्यां तै मानेगा अर क्यूकर मानेगा, यू माणस वोट दे सके है कि ना दे सकता, मैं माणस की चाल देख के बता दूं। बस देवी, डाट ले अपना ज्ञान ने, ज्ञान की तो जमा भरी ए पड़ी है। हाँ, ठीक सै तै, इब्बे तो मतना सरपंच सरपंच पुकारत है। हाँ, इब्बे दिन भतेरे रह रहे सैं। मैं तो न्यू सोचूं था, आदत पड़ जाएगी, बनेगी जिद एकदम तक उन कहनी पड़ेगी। अर जै हारगी तै फेर कौन से मुंह तै कहवैगा? मेरी तो जमा ए नाक ए कट जाएगी, नाड़ उतर जाएगी मेरी तो। ओ, नाड़ कटण नै बड़ा छांद पटक देगी तू। छांद पटक देगी? इलेक्शन में खड़ी हूँ सरपंची के मैं, इसमें भी तो छोटी पोस्ट ला है के? पागल न मिल्या कर। जा, चाय की घूंट बना ल्या। पागल। मैं सरपंचनी हूँ। ओ तेरी का। और जा, एक घूंट मन्ने भी दे दिए, मेरा सर दुखै है। तो इबे बणी कौन सा, वा तेरली बात। बण जा जिद, प्या दिया करूंगा, कोई दिक्कत कोनी। चाहिए, जा, जा। लिया, लिया। घणे बातां के लपूसड़े ना लावे। इब्बे तो गाँव गंढाण लाग रहा सरपंची बणे पाछे तो फिर। आगे तो और भी हांडणा पड़ेगा, इब्बे तो आदत गेर ले। और के, आज ये मेरी भाभी ने भी ले आइए। और पागल, कदे तेरा जीजा हारया हो तो बहू हारे। और तू चिंता ना करे, इब कल बढ़िया प्रोग्राम बनाना है, घणी लुगाइयां की तो मन्ने रड़क करनी है। हाँ, ये महावीर की बोर पड़ोस में जोए जाएंगी फिर, हैं? कदे डरे नहीं डरां भाई। तेरे जीजा को होंदे मन्ने क्या है? ए माँ। हाँ। काट दे नी इस फोन ने। तेरा मामा का है। बतला ले तो। अरे ठीक है रे जगदीश, फेर करूंगी। न्यू तो कहंदी कोनी माँ, मेरी भी बात करा दे मेरे मामा, ठीक। मन्ने बेरा सै मामा का है, मैं सोची तू भी वोट मांगण खातर कर रही होगी किसे तरह फोन। तो वोट तो फोन भी करांगे, मांगण जावां भी गे वोट है, या के बड्डी बात है? वा भी बन्नो भी तैयार हो रही थी वोट मांगण खातर। मैं न्यू कहूं पहले घर का काम करवा देगी, रोटी टुका मैं एकली करूँ के, थोड़ा बहुत तो काम करवा दे, फिर चल जाएगी, फिर हांडे जागी टक टक करती, मैं कोन नाटूं नै। मैं न्यू कहूं, एक तो बोलण की तमीज सीख ले, ढंग तै बोल्या करै, प्यार तै बोल्या करै। तेरी दुराणी है, डक डक हांडेगी, हांडण का के मतलब है? ठीक कहूँ माँ, इब खुले मुंह हांडेगी वा गली गली, सुथरी लागेगी के? तो नी मंजू, आजकल घणी ए बोलण लागी, और तू इतनी क्यों जलै है? लक्षण देख के बोलूं हूँ माँ, और पहले बोल्या करदी मैं, इब बुलवाओ हो थामे, काम ऐसे करण लाग रहे हो, लक्षण गया सरपंची में। लक्षण देख के बोलै कोनी, तू जलै है। मैं क्यां तै जलूं थी माँ, अच्छी बात है, अपने घर में सरपंची आओगी, हाँ। ये क्यों? फिर तन्ने मेरे बाबू ते मैं कदे नाटी, आदमियां का होया करे यो काम है। तू आने एक यार रटना ना लगा, आदमी, आदमी, आदमी। लुगाई किमे कोन कर सकती? लुगाई जहाज उड़ावे है, लुगाई फौज में लड़ाई लड़े है, लुगाई थाने में भी फैसले करे है, हैं? लुगाई आज किसे तै पाछे सै के? ए माँ, मन्ने तो ये सांग अच्छे लागदे कोनी। लुगाइयां का तो चूल्हा चौका ही आया है। आजकल बिना ने लुगाई के नौकरी करण लागी। मेरी बात सुणे, तन्ने गोबर गेड़्या है बेटी, मन्ने गोबर गेड़े। हाँ, तू भी सुणाओगा। मैं मानू, हाँ। मैं पोस्टर छपवाया। ठीक करया। ले, क्या इतनी भी मैंने समझाई थी, फिर भी उसका तो आगे हांडा है। चुप हो जा, निशान क्यां का मिले रहा? अरे, इबे निशान थोड़ी मिलेगा। तो? पहले तो आपने ये पोस्टर छपवाया कि बाबा हमें वोट दो। अच्छा। मम्मी ये काम करावांगे। अच्छा, फिर ठीक है। और तू आला हांडणी के है? चौधर आ जाएगी घर में। या पंचायत, यो बैठक सै ना भरी भरी ना। इसने नहीं, इसका आदर और चौधर हजम कोई नहीं होती। इसी इसी चौधर के काम की, हमारे 70 आदमी बैठेंगे, उनके बीच में एक लिया मैडम बैठेगी कुर्सी घाल के। करूंगी मैं। क्यों बैठेगी बीच में? मर गए। माँ, एक बात बताऊं, भैंस का अगर बीन बजाड़ दे, किम्मे ना होता। यो भैंस है। बेहुदी। मैं तो अच्छी कहूँ। तन्ने तो गर्व होना चाहिए, तेरी दुरानी सरपंचनी बनेगी। माँ, कहूँ तो अच्छी हूँ, फिर तो हमने बुरी लागू। मैं एक दिन थारे भी समझ में आ जाएगी कि मैं अच्छी कह्या करती। ना, ये समझ में आ जाएगी। मंजू। जो सरपंचनी बनेगी तो ठीक कोनी हो जाएगा? मंजू, ये तेरा दिमाग की बात या तेरी अच्छी सोच बेटी, तेरे धोरै रख्या कर। हैं? और बरोबर में न्यू बैठी है जो तो। दादी है यार की। मेरे याद कर रही माँ को बात। हाँ, बस लड़ाई याद सै। सरपंचनी ना बणन दूं, या याद फतूर तो दिमाग में तेरा वो बढ़ रहा है। मैं तो किते नहीं इसका आगे अड़दी माँ, कोनी लेटदी इसका आगे, कि मैं मर के मरूंगी, मेरे ऊपर का छाती पे पैर करके चल जी। बनेगी तो बनेगी, मेरे रोके तो को रुकदी। मेरी बात सुणे, दुश्मन बाहर के बहुत हैं, हैं, घरां ना दुश्मन बणो थामे। तो माँ, तू के कहना चाहवे है? मैं दुश्मन सूं इसकी? छोटी बेबे मान राखी है मैंने, इसका अच्छा चाहूँ, बुरा कोन चाहती मैं। तन्ने दुश्मन की कौन कह है, लेकिन तू आप पे गैल पड़ी है। इसकी बात तो लग है। आप कौन कहते? बात तो के माँ, घेर में जाऊं तो लुगाई टोके है, किते मनियारी की दुकान में जाऊं तो लुगाई टोके है, बाजार में जाऊं तो लुगाई टोके है, मन्ने तो। के टोके है? ये है कहते हो कि थारा बाप सरपंच भी बनेगी। और के न्यू तो है, लुगाई जात सरपंची में उठेगी। और बापू ने रोक टोक नहीं हुआ है। वो तो जरा है, किसे का चौधर उन्ना सुहांदी कोई नहीं, हैं? अपना नहीं, 10 जणियां ने भर रखे हैं, लुगाइयां ने भर रखे हैं, वो के माणस है, अपना नहीं बनेगी तो वह बनेगी, फिर हम बनन कोई दिया, ठीक है? और बेटी, इतना ये सरपंची वाला सिलसिला रहो, जीत लिया, इतना घर के काम आराम तै कर लिया कर। एक दो जणी मैं काम आली और ला दूंगी, पर या झिक झिक आई, यो कारा, यो खड़दू घर में ना रखा कर। ठीक सै माँ, काम आली लगवा ना तो बहुत अच्छी बात, मेरे पे एकली पे कोन बनता, हाँ। इतना धंधा। माँ, 70 लुगाई आके बैठ जा, कदे वो खातर चाय बनाओ, कदे नींबू पानी बनाओ, बता। अच्छी बात है, नहाई धोई रहा करे और काम करया करे, सुथरी लागे। एक के काम होगा माँ, चाहे तो नहाई धोई और चाहे घर का काम। तू घर का कर लिया कर, अरे फालतू ना बोल लिया कर। अच्छा, इसका मतलब मैं नौकरानी हूँ, घर का काम करे जाऊँ? अरे फिर माँ कहने लगी नौकरानी ला देगी। ला क्यों कहते हो थामे? उल्टे मेरे थी के बे? बोल बहुत सा भाई। छो माए जा ना बात बात पे। न्यू करे मेरी भी मेर ले लेना, मैं तो दुश्मन करके दिखण लाग रही हूँ इन्ने। जा, की बात कर, तेरी मेर भी लियूं। लेकिन ना, अच्छा। तू तो न्यारी चाला सारे तै। के मेर लेवा तेरी? हैं? अरे आई थी ना, जद इसी सी थी, तू सरकड़ा सी, तेरी मेर लेवा है, सुथरी ढाल रखा, जदे तू फूल रही है बे। खा के बैठी हो रही है, हाँ। मैं बात आऊं ने। काम भी करूँ, खाऊं सूं तो। तो बेटी, काम तो करना पड़ेगा। हम कद कमा तो काम कौन करे? काम कर करा के खो दे है, या झिक झिक आई ना करे बेटी, या माड़ी है घर में। ठीक सै माँ, मैं तो किम्मे कोन कहती, पर जी माँ हो ना वो कर लियो। मैं तो तन्नू, ये सरपंच का डेढ़ एक महीना है, हाँ। इसने इसे घरा गए थे। ना रे, इसका दिमाग तो चला है, लोग के कहेंगे? देख ले माँ, यो तो न्यूए चाला है, यार तली कर जा, एकले की चौधर रवे। जब माँ बुढ़िया सुन लेगी, वरना टीचर के करांगी। देख ले, छोरा के विचार है और तेरे विचार है। मैंने को सुथरा नहीं बोलना ना, तो माणस माड़ा भी नहीं बोलना चाहिए, हैं? किम्मे कोन बोल दी माँ, मैं तो चुपे रह जाऊंगी। सुन लिए इसके बोल भी मैंने। माँ, जब माणस का मुंह सुथरा ना, तो बात सुथरी कर लिया कर। और मैं चल जाऊंगी ना, तो एक रोटी पोके खाऊंगा, ठीक सै? क्या कर देना, तन टुकड़े आड़े। इसकी माँ मर गई, तन्ने पाले भरोसा था यो। के रोटियां का घमंड करा है, ब्याह के ले आए थे कि मैं मोल को लिया रखी, रोटियां ने गिणावे है। ठीक कहूँ माँ, गलत तो कहंदी कोनी कि मैं थामने गलत लागू। हाँ, तू ऐसे ही कहा है, मैं बैठी हूँ सही गलत कहने वाली। अरे मेरे सामने छोरा ने कुछ कुछ ना बोलिया करे, मैं मुंह को मार दूंगी। तो बैठी है तो घर में इतना बड़ा कांड होना रे, वो कौन दिखदा माँ तने? मैं ना बोल दी दिखूं। कांड में मैं गलत होना रह गई, कोई थाने तहसील में जा है। अच्छा भी कोनी होंदा तो ठीक सै, थाने तहसील में हंडे गया, तीसरे दिन पंचायत ले लेके उड़े जाओगे आदमी आगे ले। ए चौधरिया की बहू जाया करे, और कोई है ना, आँख भर के देख लिया, आँख फोड़ दिया, आंगली करो ना, आंगली काट दिया, सुनिए इस तरह का। 10 मिनट मार। हाँ, चली जा। मैं, मायने के तू दौरे बिठा के रहे। मतलब इसकी माँ के फोन आवे इसका दौरे। वाह, भर रही इसका दिमाग में फतुरिया इसी कौन थी? माँ, एक बात बताऊं, या बुढ़िया सरपंच बननी चाहिए। या तो बनिए बैठी है। या ले बीच में ताकत बताओगी। या इसकी माँ बका री है। राजी तो या भी है सरपंचनी बनन में, भाई, म्हारा घर में चौधर हो। फिर ये इसकी माँ बकाओ इसने। टेंशन ना ले माँ, इबे फोन कोई ही लूंगा, कर लेगी बात करता। हाँ, यो काम सही है। तो इतना बड़ा यो सरपंची वाला सिलसिला रहा ना, तो इतने इतना फोन पर बात ना कर दिया कर। हाँ। ठीक है? और मामा नु था, बस सरपंच ने पोस्टर छपवा दिए मैंने। हाँ। ये थोड़े दिन में इलेक्शन आ ना जाएगा। आ फिर ना सुधरा था, बुढ़िया ने कह दिए, और तू चली जाइए, पांच छह लोग आइए ना, इकट्ठी कर लिए। गाल में हांडे यो, वोट मांगे यो। भाई, जावां भी गे, फोन भी करांगे, लुगाइयां ने घरां भी बुलावांगे। तू तेरी माँ ने बोली ले रहा के कोई बेकार सरपंची आई है के, 20 साल हो गए, हैं? माँ, एक बात तो वो तो बाबू सरपंच था, एक बात तो लुगाइयां काम से, वो बुरा तो मानिए ना तू, बुद्धि पासे मत हो ही नहीं गए। इन्हें कोई भी बकाए दे। अच्छा, हाँ, लुगाइयां के वोट घणे हैं, न्यू ना बिसरा लुगाइयां ने तो। माणस तो घणा करे मर रे, लुगाई रांड बैठी है। माँ, एक बात तो अब तेरी कोनी। हाँ। जब आप उनका बेरा बैठ गया ना, अपन भी खोल दे। अरे, क्या करना काम उसका? मेरा तो पसीना आ गया रे, सियाला में। जमा वार हो गया उसते। कित सिंगर ली, कित वार होगी तने? बेबे, वोट मांगण जाऊं, तने बेरा नहीं अच्छी ढाला। बाद में चल जी वोट मांगण, घर का काम भी करना है, ठीक सै? घर का काम मैं क्यूकर करूं? मन्ने बाहर भी तो जाना है, बाहर क्या था, सब्जी चमक दे, आटा सुन, सुन, कित चली? मैंने कुछ सब्जी बना दे, आटा। कूद जा, बाकी काम मैं कर लूंगी। बेबे, कर ले अपना, मन्ने इब लुगाइयां धोरै जाणा, वोट मांगणी है। लुगाई अपने आप आ जाएंगी, ठीक सै। मैं इस घर की नौकरानी कोनी लाग रही बेबे, सारा काम मैं करूँ। सवेरे 4 बजे उठ के सारा काम मन्ने करणा पड़ै है। तू भी तो होगी घर में बहू। अपने आप क्यूकर आ जाएंगी, न्यू बता। इब आपां नै गम है ना, तो आपां नै हांडणा पड़ेगा। मन्ने कोनी बेरा, हांडे जाइए। देखिए, या चादर आड़े बैठी रही, तू आड़े सारा सिंगार कर लिया, लिपा पोती करी है, चादर भी ठीक कोनी करी गई तेरे पे। तो कर काम लिए। तो जमा बच बच के भाजै है तू। तू कर लिए, थोड़ा दिन का है, फिर मैं ना करूंगी बैरण। अच्छा, तू फिर काम करेगी, तो कर दिए कोनी, फिर तो तेरी न्यारी ए चौधर हो जाएगी, जो तो मैं सरपंचनी सूं। ए, घणी बकवास करण की जरूरत नहीं, घणी हाणोली बक बक सुणती ना मन्ने। अच्छा, ये तो मेरे सामने बोलेगी? हाँ, बोलूंगी। तेरी, ठीक सै। हाँ, होगी बड्डी बेबे, बेबे होगी रासर की, आई है सरपंचण ती आवाज जमाए। मैं तो बेबे बेबे करूँ तन्ने, और आप जमाए। बकवास करण की जरूरत नहीं है, मन्ने इसी बेबे की जरूरत ना है। जब नू कह दी मन्ने सरपंची जीतणी है, और फिर भी ले हर तो बढ़ा दे। हाँ, हाँ, रिश्ते नाते तो ये भूलेगी, तो ताला जो हाथ में आ गया तेरा। और कहा, इतना क्या आया है? मैं फिर भी कहूँ तन्ने, लुगाई का तो चूल्हा चौका आया है, ठीक सै, घर के काम सुथरे लागे कर। कोई ना करूँ, करवा लेना, करना पड़ेगा। घर का करेगी सारा, मैं जाऊँ वोट मांगण, ठीक है? मैं तो करूँ ना, तेरा आगा आगा मेरे पे कोनी हांडा जावे, ठीक सै? सिलाई कर ले, कढ़ाई कर ले, बुनाई कर ले, लुगाई के ये काम हुआ है, बोले ना, नू करके चौधर बचा ले, घणी सुथरी लागे गली में हांडदी। देखा है, एक रट्टा, मैं भूल जाऊंगी, तू मेरे तै बड्डी सै। अच्छा, तू रट्टा भी मारेगी मेरा? हाँ, मारूंगी कभी। तो एक बार पहले घणे हाथ पैर चालण लागे, तो तड़का मेरा बड़े पासे से के करेगी? बस सरपंचनी है ना बणी, ऊपर ले नाक लागी मारण। घर के नाक मारेंगे, तो बाहर के कित तै वोट देवेंगे? तो घर क्यां की बात भी सुण्या करे हैं, छो में कोनी बोल्या करे उनती। मैं ना कहूँ, बाहर लुगाई बैठी है, मत ना सुणावे तू। हाँ, तो मैं भी याए बात कहूँ, घर का काम कर जा, चल जी, हांडे जाइए धक्के खांदी, चाहे 4 बजे बड़िए, चाहे मेरे भाम 10 बजे बड़िए। एक तो मुंह संभाल के बोल, चाहे एक बकुआ और चाहे 50 बकुआ, कोन्या करूं। इतने ये सरपंची का ये दौर रहेगा नी इलेक्शन का, इतना मैं काम नहीं करूं। ते चाहे तू रो के कर, चाहे तू हांस के कर। या तो सीधी ए मुंह पर जवाब देण लागी। पहले तो तू कोनी थी इसी, इबे पहले तन्ने सरपंची अच्छी लागण लागी के? मेरी बात सुन ले, मेरे ती बाबू ने साफ साफ कह रखी है, इतना ये इलेक्शन रहेगा नी, इतना तू घर के काम का हाथ नहीं लगाओगी। अरे बेबे, या सरपंची मैं अपने खातर ना लड़ रही, बाबू की इज्जत खातर, बाबू की चौधर खातर या इलेक्शन लड़न लाग रही हूँ मैं। या सरपंची अपने हाथ तै क्यूकरे भी नहीं जानी चाहिए, बता रखी है बाबू ने मेरे ती। हाँ, हाँ, बाबू ने तो सर पर चढ़ा ली तू। मन्ने तो इस घर में 4 साल हो गया आए ने, बाबू कदे काम करता दिख्या कोनी। अरे इसी तू बना दी बाबू ने। आए, के ढाल का है तो या बात है? बाबू ने बिसराण लाग रही है तू। मन्ने 7 दिन हो लिए गाम में हांडदी ने, वोट मांगदी ने, आज तक तो कोई आदमी बिसराणिया पाया नी। सब नू कहवैं लक्खी बरगा तो माणस ए नी, लक्खी बरगा तो माणस ए नी, इतना बढ़िया माणस है। और तू तो बाबू की इतनी काट करे, मन्ने तो आज बेरा पट्या, असल में सही कही है किसे ने, घर का भेदी लंका ढावे। ये घर में दुश्मन पड़े बैठे हैं, बाहर तो आपे होंगे। हाँ, हाँ, तन्ने तो मैं दुश्मन ही दिखूंगी, और मैं कोनी कहंदी, सारा गाम बोले है कि ताऊ लक्खी किमे काम कोनी करदा, डोकन ठाए ठाए कदे नी ना हांडेगा, कदे नी ना हांडेगा। गाम में तू ना हांडदी, गाम में मैं हांडू, मन्ने नू बेरा है, लोगां की जबान पे के बात सै मेरे बाबू के प्रति। हाँ, 1 साल आई ने कोनी होया, और चौधर देख ले, बात देख ले, कितनी न्यारी न्यारी बोले है। दोनों तो कदे की हाँ ए जान है, अनपढ़ गवार, तन्ने के बेरा राजनीति का क्यूकर खेली जा है। संस्कार होया करे है लुगाई में, ठीक सै, अनपढ़ गवार बोल दी, दो अक्षर पढ़ रही है तो के नू हांडेगी के इबे। उन संस्कारां ने तू सर पर धर के नाच ले, और मेरे काम में भी गंड मत डाल्या कर, जान दे मन्ने। ओ, तेरे धोरे सै काम है, मैं तो आड़े ठाली हांडू हूँ। तेरा ने क्यूकर के सै, कितनी बार समझा लो, ते किसे ने नहीं माननी मेरी तो इस घर में बात। ए माँ, हाँ। तू आड़े इस नक्की में लागी रही है, छोड़ दे इसने तो। वार हो रही सै, मैं मेरे काकी और बाट देख दूंगी, और फिर थोड़ी और वार होगी ना, नू कह देंगी, ए बेबे, म्हारा तो काम का टेम हो रहा सै, छोड़ दे इसने, आप कर लेगी वा। कोनी कहंदी, वो तेरी काकी और आड़े आऊंगी, मन्ने कहवे थी, फोन आया था अमिता फोन पे, नू बोली, हमें सारी जणी तैयार होके आड़े आवांगी, फिर परला बगड़ में चालांगी। ए पर माँ, मेरा तो आज है ना, इसा दिमाग खराब करया, इसा दिमाग खराब करया, कह ना कहिए जमा। किसने कर दिया, के हो गया? री वा बड्डोली, तेरा के बोल रहा है? काम कर ले, काम कर ले, या सरपंची आ जाएगी, तो काम मैं ना करूंगी, नू बता। खाए बे इसने बेदमाकी ने, हैं? मंजू, जे तेरे वर्गी या होंदी ना, तो इस गाम ने के कई गामां ने मोल ले लेंदे, कई गामां पर राज कर दे, पर इस बोली ने समझावे कौन है? के बेरा के कहो मेरे ससुरे के बारे में भी। हाँ? और माँ, मन्ने तो एक हफ्ता हो लिया गाम में हांडदी ने, मन्ने तो कोई आज ती मेरे ससुरे की बुराई करदा नहीं सुण्या। के कहो थी, माड़ा कहो थी? माड़ा कहोगी और के, अच्छा कहोगी, बटोड़े के मुंह में तै नरे गोसे लिकड़े और के। बेहूदी, हैं? मन्नै कह ले, तन्नै कह ले, हाँ, ऐसा भला आदमी नै, चौधरी आदमी नै, वो इतना माड़ा फेंकै उस खातर वा। मन्नै नू कही थी माँ, अक मैं कर लूंगी बेबे काम, मैं राजी राजी समझाऊं थी, ये दो चार दिन रह रही हैं, इतना तू संगवा ले। मन्नै न्यू भी कह लिया मंजू, काम आली ला देंगे, पर तू भड़क ना ले, तू बुराई ना करे, तू राजी राजी रह ले। इब नू बता पर माँ, इब इलेक्शन में तो एक पां भीतर एक बाहर न्यू रहो। और सारयां नै भाजे हांडणा पड़ेगा, सारे काम करांगे जद बणेगा। तन्नै बेरा माँ, पां पाट ले हैं सांझ लग। फिर इसनै कौन समझावै? या तो न्यू सोचै न्यूए फालतू फिरै हैं सारे घर के, बस तन्नै जोर आ रहा घर का काम करके। ओ मेरा बापू कित गया इब? जा रहा होगा वो, उसका फोन आ रहा था। जा के रहा होगा किमे माणसां नै बटले कर लेंदा, और वो तो नू ना गुद्दड़ पाना में चल्या जांदा, और आप परले पाना में चाल पड़दे। ए भी आज सारे जा आवांगे, हैं? और रहंदी खुंदियां धोरै फोन कर ल्यांगे, ठीक है? ठीक सै। इसी कोई बात कोनी बे, 20 साल होगे, लग तो आ रहे कोनी, कोनी आ रहे। माँ, सरपंची लेंदे आणा घणे आगे लाग्या करै, माड़ा जिसके लिए बिगड़ भी रही हो ना, चाहे दो बात आपां नै सुणा दो अगले, जमा हाथ जोड़ लो, चाहे अगले के पां पड़ना आ जाओ, मैं तो पां पकड़ के छोड़ूं ए कोन्या। मन्नै तू सिखाओ मन्नै, मन्नै भी बेरा इन बातां का। हे माँ, मैं तो पहले लेके डरी हूँ, देखी सरपंची में कर, हैं? मका ले ना। सरपंच भी बण्या तेरा सुसरा, काम भी करवाए, जदे देख ले लगातार का योजना ली, हैं? हाँ। अरे भी देख लिए तो वो के कहती, एक तरफी जीत होगी। ना, ठीक सै माँ, हाँ। एक तरफी हो गया तो गाम रुक्के मारण लाग रहा है, लखी की बहू नै जितांगे, लखी का छोरे की बहू नै जितांगे। काम कराए हैं, अच्छे गेला सारे लाग ले, माड़े गेला कौन लागे? कई गामां में, कई गामां में के, म्हारे गाम में, हाँ। तेरे मामा का सरपंच बण जे बेबे, सरपंच बण जे जद तो पीसा ठा ले। और फिर वो सरपंच बण गया बेबे, उसने गाम में जा कोई छोटा सा भी काम कराया हो, सारे तो पीसे खा गया। माँ। बोलेरो ले ली, कोठी बणा ली, छोरा नौकरी ला लिया, सारे ग्रांट खा गया। फिर है नी अगली योजना में मेरा साला का ढोल खाली रह गया। माँ, फिर बेरा है, हाँ। मन्नै तो इबकै घोषणा कर दी है, जो कॉलेजां में छोरी नी जावे है, हाँ। इन खातर दो बस ला देंगे आपां। धर्म भी होवेगा, हाँ। और देख गाम भलाई भी देवेगा। ए, तेरा बाबू नै है ना, हाँ। जो न्यू कहा करदे, म्हारा तो कार्ड ए कोनी, कार्ड ए कोनी, हाँ। उनके पीले कार्ड है। और जो सै न्यू कहा करदे, म्हारा तो गुलाबी कार्ड कोनी बणदा, हरे कार्ड आले, उनके गुलाबी कार्ड। कोई न्यू कहा करदे, म्हारी छोरियां की एडमिशन कोनी होंदी, सारियां की इसी तरह काम ना, काम तो बढ़िया करा रखे हैं माँ। हाँ। और आपां है ना, जो कर कोटा में ये गेहूं नहीं बंट्या करेंगे, हाँ। सुथरे गेहूं मंगा करांगे, खा ले माणस। ये तो तेरा बाबू पहले भी धमकाया था एक बार, हाँ। कोटा लगे ले तो जूत बजा था, बोले, हम अपना गांव में फुल सप्लाई आनी चाहिए। इस बात में माँ, मैं भी बहुत करड़ी हूँ। एक तो पानी में और एक गाल में पानी नहीं भरया दिख जाना चाहिए बस। फिर और के काम हुए बे सरपंच के? हाँ। जिस तरह घर के काम करे, न्यू गाम के काम करे, जद उसने चाहेंगे लोग। ए माँ, म्हारे गुआंड में बण्या था एक सरपंच। हाँ। मैं न्यू कहूँ इतना पानी खड़्या न्यू नाला का, न्यू सड़े सारा गाम कत्ती है। हैं? बेबे, क्यां का नाम का सरपंच होया वो, हैं? जब गाम दुखी। एक सरपंच कोनी माँ, बड्डा गाम सै पास, हाँ। चार चार सरपंच बणे और गालां में लिकड़न की जगह कोनी, पां टेकण की भी। हाँ, गाम के काम और कौन कराना होगा, हैं? जदे तो कहूँ सरपंच बण बण आपके घर बणा ले बेटी, गाम के काम कौन। चल, हाँ, आए चल ने, चल, आऊँ हूँ। के बाट थी उनकी, आजा। चल, आऊँ तो हूँ। अपन है। न्यू है, चल, देखी जाओगी भी, फिर करांगे आकन। अरे हाँ, ठीक सै, गाड़ी में बैठने देगा, फोन तो काटे। राम राम अंकुश। हाँ भाई, राम राम। के बात न्यू यार, ऐसा माड़ा मन क्यों कर रहा है? क्यों गया? क्यों है कि मैं करड़ा हुआ चल रहा है, पुरानी बात मट्टी गेर मेरे यार। न्यू क्यूकर गेरां भाई? यार, तमने कहानी ऐसी कर रखी है पाछे। यार, कहानी ने के भूली भी कोन जाओ ना। एक बताऊं भाई, रात गई, बात गई, छोड़ उस बात ने, क्यों पुरानी बात ने ठाओ है? अच्छा, ठीक सै, तू के कहो था फिर? मैं न्यू कहूँ था, अपना बोडिया सरपंची में उठेगी, ठीक सै? फिर मैं के करूँ? यार, तम करो क्यों कोनी के? तम सपोर्ट करियो, तम वोट दियो। अच्छा, ताते क्यूकर देवां वोट? मैं राजेंद्र दे दूंगा। भाई, एक बात बताऊं यार, एक बात था, जो पुरानी बात थी ना, वो कदे अपने बाप दादे की हुई थोड़ी बहुत। अरे, वो थोड़ी बहुत बात थी यार, पानी पूनी पर रोला में मची जाया करे। अर फिर छोटी बात सै के, पानी पर किले में रोला मच गया, छोटी मोटी बात मान, मैं भी मेरा दादा गल मचा लिया। अरे, एक बात वो तो हमने हेरिया था, इतने जने हमने जब कोनी सोची या बात है कि छोड़ दिया, एक बार टूट्या होगा। भाई, एक बात बता, वो तीन पीढ़ी पुरानी बात है, वो के बात इब तक ठाए रखा करे यार। भाई, बेशक हो तीन पीढ़ी, इज्जत तो इज्जत हुआ है। और बात हमने म्हारी गेर दी नीचे उ दिन। अच्छा रे, एक बात बता, थारा म्हारा घर अलग अलग हो गया? भाई, बस ये घर के जब लग के देखे ना, मैं तो ये खिलाफ हूँ भाई थारे, सीधी सी बात। अरे कोई बात कोनी, तू खिलाफ रही जा, हाँ। लेकिन एक बात बताऊं भाई, बेशक तू खिलाफ रहे, लेकिन मैं तो तन्नू मानू, छोटा भाई है तू मेरा। तू मान नहीं जा भाई। लेकिन तू बड्डा भाई ना मानता मन्ने ना। मैं कुकर मान लूं भाई? मैं नू कहूं था, ताऊ घरां ए है? ताऊ तो घरां ए है, ताऊ कित जा था। और ताई भी? हाँ। चल बे गाड़ी में बैठ लिए। ना भाई। अरे इन्ने जाऊंगा, इसे बगड़ में जाऊंगा मैं। फिर मैं तो इन्ने कोन जांदा ना। फिर तू कड़े जागा? मैं तो इब काम जा के आऊं, हिसाब करके आऊं खाद बीज आला का। अच्छा, हिसाब करके आ है? हाँ। वो के नाम था, संजय जागे? हाँ। फिर उन्ने मैं कह दूंगा हिसाब, वो फोन पे कर देगा। अरे तेरा ताऊ की नरी मानता है, काके की। अबे मानता होगा भाई, मैं क्या कहूँ हूँ? और जरा रुपया ना देना है तो बता दिए, देख एक फोन में ही दे ना भाई, मन्ने थारे को फोन की जरूरत नहीं और को रुपया की जरूरत नहीं। अरे म्हारे रुपये कड़े तै आवेंगे? हाँ। रुपये तो थारे हैं, काम करियोड़े, मैंने तो अभी फसल गेर का है उनके। भाई तू के कहना चाह, तू मन्ने भुलांदा होगा कि वोट दे देगा? भाई म्हामी वोट कोनी देवां। अरे तू ना दिए वोट, मैं तन्ने कद वोट की कहूँ मैं यार? ठीक सै। एक बात बताऊं भाई, मैं तो या कहूँ, तू भले संजय गैल ना, के ना था वो, कौन उठा था? राजेंद्र। राजेंद्र गैल लाग गए, तू उसके वोट दिए, लेकिन एक बात बताऊं भाई, ये पुराना मनमुटाव रख्या नहीं करदे। भाई वो तो रहेगा, देख तू बुरा मान इस बात ना, भला मान। ठीक सै भाई ले। हाँ। फिर मैं नू कहूं था, और अर मैं तो शायद पड़ोस आला ते भी कहूंगा कि थारे वोट ना देवे। ना, ऐसा काम ना करिए भाई। अच्छा, तमने वो पड़ोसी खड़े खड़े देखते जब कोन सोची या बात है? एक बात तो भाई, कुणबा तो अपना एक ही हो, दो इब्बे पाड़ तवाड़े होए हमारे यार। फिर ये तो इब हो तो गए भाई। बूढ़े ने कर दी जो कर दी यार, इब आपां क्यों नो करां? अभी अच्छा, जो स्टार्ट से या बात चल जाए तो मैं भी अच्छा, मैं थारे गैल बोल लूं, मैं घर के खिलाफ हो जाऊं, हैं? अरे तुम चाहो के? मैं या कोन चाहना, मैं ताऊ ताई ने भी कह दूंगा। ताऊ ताई मानने कोनी, ताऊ ताई और गुस्सा में हो रहे हैं, तू क्या ना जाओ, मैं सही बात कहूँ। भाई देख, ना जाइए। मेरा तो फर्ज बना है कि मैं ताऊ ताई धोरै जाऊं, और वो भी मेरा ही घर है, मैं तो मानता कोनी, उन्हें पराया घर है वो। और भाभी ने भी कह दिए कि घरां ना जाओ, और ताई ने भी कह दिए, भाई मैं तो नुए भला मानू। भाई ताम बेशक वोट देण टाल कर दियो, और म्हाम वोट के ऐसे तो जावां भी कोनी, म्हाम तो नू जावां, म्हारा घर है। जो एक बात बूढ़ा ने करी थी, वो म्हाम क्यों भुगतां भाई? अच्छा, ताम जै या बात पहले सोचदे तो ताम इलेक्शन में बड़ी याद आगी घरे, तामने पहले याद कोनी आया, बाणे भी आए हैं, जब कोनी याद आए भाई, ये बड़दे इलेक्शन पे याद आएगी कि वोट लेने हैं। भाई एक बात बताऊं, गए तो उस टाइम भी ताऊ धोरै, लेकिन ना माने तो के करां? अच्छा, एक बार फॉर्मेलिटी पूरी करे, ऊपरला मन तो जाएगा ना, वो तो देखे थे किसे बोले थे तो मारता है। अरे एक बात बताऊं भाई, म्हाम तो किमे उल्टे बोले भी कोनी, इसी कोई बात भी कोनी थी मेरे यार। तू तो बात का बतंगड़ बनाने ला रहा है। मैं के बात का बतंगड़ बनाऊं भाई, जो घरां बात हो तो देख, सीधी सी बात। चल ठीक सै, तू ना दिए वोट और पड़ोसियां ने भी कह दिए, ठीक है? हाँ। लेकिन एक बात बताऊं भाई, अपनी मित्रता है ना, उसी रहनी चाहिए। जे एक बात बताऊं, तेरा रोला मच गया ना किते बाहर गांव में, तो ये पड़ोसी तेरा हाथ भी कोन लावे। ना भाई, आपां रोला मचावां कोनी, इसे काम करां कोनी आपां। भाई, रोले तो अपना मच जाया करे छोटी छोटी बातां पे। वो तो देख ले, माचेगा जिद माचेगा ना। हाँ, फिर उड़े पड़ोसी काम ना हो भाई, ये काम आया करे। वो तो देखां है भाई, काम आओगा, पड़ोसी काम आओगे। चल भाई, तेरी सलाह है, फिर मैं नू कहूं था, मैंने पानी दे रखा है, बोतल पीवा के? ना, मैं तो पींदा नहीं भाई। ठंडा पीवा? ना, बस ठीक है भाई। मेरा बेटा अच्छा है भाई, यो तो कुकरे पाड़ नहीं करता। चल ठीक सै, ताऊ धोरै जाऊंगा, यो तो टाबर सै। जे कुकर घोड़े खागड़ खुगड़ सारी बेचे सुत्या। अमित है? हाँ भाई, क्या हो गया? अरे हो ले खड़्या। हाँ। इलेक्शन आज है, 10-15 दिन पाछे कोनी। बाबू स्कूल में बाट देख रहा है तेरी। अच्छा रे। अच्छा रे। अरे ये अलार्म भरी थी और बेरा ना बाजी कोन की हो, बाजी तो थी भाई। हाँ। कोनी आँख खुली मेरी तो। भाई मैं नू कहूं था, वो अंकुश होरां कानी जा आ, हैं, और मैं परली बन्ने सतबीर होरां कानी जा आऊंगा। अंकुश होरां कानी जा के आऊंगी? और रे, मैं 10-15 दिन पहले मिला था, वो बरा के बोला, मखा पानी पुनी पी ले। ना भाई, ताम ने के जरूरत सै, ताम तो सरपंच के टाइम पे याद करो हो। भाई, अंकुश होरां के तो मैं गया कोनी, बाकी सारे के जा आया था। अरे एक बात था, जो अपना सै, वो तो अपना रहेगा, लेकिन जो अपने वोट नहीं दे, उसके जाना चाहिए ना भी ने। या बात भी ठीक सै भाई, आजकल अपने भी नू सोचां हैं, देख सारा गाम के जा आया यार, म्हारे कोनी आया, सत्तन के जा आया, नफे के जा आया, भल्लड़ के जा आया, और फिर नरसिंह के जा आया, मोहर सिंह के जा आया, सारा जा आया भाई। और उसमें गया है, जोहड़ कानी रहने लगे? जोहड़ कानी है, वो किरतार के के? हाँ। जा आया भाई, उनके भी जा आया। अरे मैं कहूँ तो फिर एक बात बताऊँ तो मैं, हाँ। आज है कि मैं तो एक ठंडे ठंडे पेटी मंगवा लिए स्कूल में। हाँ भाई, ठंडे ठंडे का पूरा प्रोग्राम कर देंगे। तने बेरा है, दारू दूरू वाला तो प्रोग्राम हो नहीं। कई गाँव भी थे, बोले दारू दूरू का प्रोग्राम कर दियो। मैं तो मुंह पे कह दी भाई, मेरे बाबू का तो हमने बेरा सुभा किसा है, दारू दूरू तै तो आप गए दूर सै। एक बात बताऊं, हाँ। सारी है ना मानू हूँ, बाबू की माननी चाहिए, बाबू अच्छी बात कहे, लेकिन भाई वोट लेने हैं, दारू की भी कह दिया कर, दे देंगे हमने एक एक बोतल। हाँ, नू कोन करया करे। अरे लार सा देखी, गलत बात हो, ये गलत चीज के साथी ना बनो। बाबू ने ये संस्कार कोन दे रखे अपना। अरे बाबू ने संस्कार दे कोन राखे, लेकिन बाबू सरपंची में कोन उठ रहा है, बूढ़ी उठ रही सरपंची में तो। भाई एक बात बताऊं, वक्त के साथ थोड़ा बदल लेना चाहिए माणस ने, नहीं तो पाछा मार मार देगा वक्त। अरे के चिंता की जरूरत सै, मैं नू बने पाछे आधा गाम में सवा मणी लगा देंगे, पूरा गाम ने न्यू बुला लेंगे, अच्छा काम भी होगा और नाम भी होगा। अरे दारू में के नाम होता है यार? अरे पहले देणी छोड़िए दारू, भाषा देश का, हाँ। ठीक सै भाई, तू कहो तो कर लेंगे। अरे एक बात बताऊं, राजू धर ने देखी करा क्या है? न्यू कह रहा के चार वोटां पै ना इन्वर्टर बैटरी फ्री। अरे न्यू कोनी दिया करें, आदमी के गुण देखे जाया करें। न्यू के बता, लोगां ने आगे का भी तो देखणा है। अरे इस बात का मन्ने बेरा सै, वो तो हर बार न्यू भी कह है, 10 वोट दे दो मोटरसाइकिल ले जाओ, इब तो ही बण्या है, चार बार हो लिया। किम्मे कोनी बण्या। अरे बताऊं, वो तो उठकर राजी भी कोनी, वो गांव वाले हैं ना, और सै जो थोड़ी बहुत कुचरनी करा है, वो टीम ला दे हैं, सरपंची में हो ले खड़ा। और न्यू कोनी देखा, माणस की बेइज्जती भी तो है। आजकल तन्ने बेरा है, लोग किसे का सुख न देखी कौन राजी है, हैं? कोई राजी कोनी न्यू, और सोचा है कुकर न कुकर इनका घर में दुख और आवे। और रे, यह बात हो रही है। और एक बात बताऊं, मैं मंदिर कानी गया था अपने, हैं? और उड़े रे न्यू करे थे कि भाई इबकाल तो वोट सारे हैं ना, आप इसे देवांगे। अरे लोगां का कोई भरोसा कोनी होंदा, लोगां के तो वाही बात हो जाए है, जितने मुंह उतनी बात, के बेरा उनके विचार कद बदल ज्या। अरे मैं एक बात और कहूँ था, जो भी आवे ना, उसने अपना भाई मतलब बूढ़ा ठेरा आवे, उसने बता दी न्यू, कदे अपने इस रंग का गुट्ठा दाबना है, कदे वो और कोई सा दाब दे। ठीक सै, वो लाल रंग वाला गुट्ठा ही तो दे रखा है कि सिलेंडर। हाँ, सिलेंडर का। हाँ, लाल रंग का गुट्ठा है, निशान है। सारे ने एक ही बात कही है, जो अगर सिलेंडर तै आग जल के है ना, घर में रोशनी हो है या फिर खाना बना है, उससे ज्यादा थारे भी घर में रोशनी होगी। ना, ये तो सारी बात कहांगे, बड़े छोटे आओगे, उन भाई नमस्कार करांगे, सुथरी ढाल हाथ जोड़ के, और फिर और जो एक बताऊं भाई, कोई दुश्मन भी आ जाए ना, उसने भी अपना राम राम करनी है। ना भाई, के जरूरत है किसे ने न्यू कहने की, आप भी सुथरे बोलांगे, अगर अगला आगे तै सुथरा बोलेगा तो आप भी सुथरे बोल जाएंगे। आगे तै अगला चाहे गाल बको, आप ही ने उससे उल्टा जवाब नहीं देना। आप ही ने इबी भी नहीं, सारी उम्र खातर आप ही ने हमेशा यह कहनी है, भाई, जो यो है ना सरपंच बना है, ये एक नंबर के माणस है। ठीक सै भाई। लखी का परिवार सबसे बेस्ट है। बाकी वाह वाह तो हो ही रही है, और के कमी छोड़ रखी है हमने? अरे एक बात बताऊं, जे है ना माणस कीचड़ के धोरो लिकड़ता हो और जो में डला मार दे तो छींट लागे उतरिया ना करे। ए, वा तो बात ठीक है भाई। हाँ, बुराई तो माणस सदा चलता ले ले, भलाई लेने में टेम लाई जाए है ना। अरे वो तो मन्ने बेरा सै, तू किसा सै, बहुत अच्छा बताओ तेरा गांव में। मेरे ते भी अच्छा नू भाई, सारे में समझदार छोरला है। हाँ, छोटना के होता भाई, तू के गलत करे है, तू भी तो अच्छे काम करने लग रहा है। तेरी शिक्षा पे तो चालण लग रहा हूँ। पहले तो तू बाबू की शिक्षा पे चल, मैं तेरी शिक्षा पे चालण लग रहा। एक काम करिए, हाँ। मन्ने है ना, वो नीतीश सो नी, बिजली वाला, उसका नंबर दिए, सारे दिन लाइट छुटवा दे मेरा, देखिए पसीना आ रहा है। लाइट नहीं छोड़ेंगे तो फिर जनरेटर ले चलांगे, और क्या होगा? अरे पूरा गांव में भी जली रहनी चाहिए ना, ये भी यार जगह जगह हांडांगे। अरे काम तू ही मिला कह दिए उसने। मैं कह दूंगा, मैं बात आ रहा, असल में उनका घर आए जाऊंगा यार, और क्या होगा? हाँ, और उसने कह भी दूंगा वोट गिरी। हाँ, वोट की तो वो कहे था, वो सीधा नहीं हुआ था भाई। या बात के कोई कहने की थी, मन्ने कही ना कि भाई तेरी बोडिया उठी है, हाँ, हाँ। तो वोट दियो। या बात कहने की है, औरां तो कहे, हाँ, हमारे तो कहने की जरूरत को ना, हम तो बिना कहे दे देंगे। अरे यार तो बेरा सै मन्ने, सारे अच्छे से माणस है। एक काम कर ले, तू तो ना ठंडे ठंडे कान जाए, पानी पूनी का जुगाड़ करवा दे उड़े, है, अरे मैं एक दो घरां में हांड आऊं। ठीक सै भाई, ले मैं जाऊं, हैं? हाँ। तावला आ जाइए, तू भी आ जाइए फिर उड़े। तू चाल, तेरे गेल आया मैं। हेलो, हाँ ठीक सै भाई, यो आया मैं, बस आ गया। पहले क्या 20 रुक्के मार ले, लिकड़ के कोनी आंदी? आ गई, मैंने को तू आ गया के? मैं तो आ गया, तू उड़े के करे सै? अगर डगी क्यों ना? सुन ले, के प्रोग्राम चल रहा है? प्रोग्राम तो कति बढ़िया चल रहा है, सारी वोट एक तरफी पड़वा लग रही है अपनी। सही है, मैं भी यह सोचूं थी। अर नू को थी हमारा आई थी, बहू नहाण लाग रही थी, नू ली मामा नहा ली माड़ी सी। ओ तेरी का, नहा लेंदे जीते पाछे। हैं? आपां तो जीते बैठे हाँ। अरे ये सारी लुगाई तैयार हो रही थी, हम इनकी बाट में थी। देख, दुश्मन है ना, कदे कमजोर समझ के नहीं लड़ना चाहिए उसके गैल। अपने तो बारह समझ के लड़ना चाहिए, एक तेरे तो घणा अंगा पाओगा इसमें। वा तो बात तेरी स्याणी है, मानू हूँ। फिर ये नू लिए मीरा, आप भी चालांगे। मैं बोली, बे चल, कोई पहली बिक जो, कोई पाछा, कोई मार गेले। और माशाल्लाह, वो तो नाम याद होगा तेरा, वो निशान है। देख, निशान सिलेंडर का सै, सारियां ने बता दिया, कदे तू भी मोटी बुद्धि के भूल जा। तो पर्चा पे भी तो लिख रखा है, अगलियां ने भी तो दिखता वो बहू होगा। ने कह दी, वो बहू समझाओगी, तन्ने कोनी इतना ज्ञान। न्यू तो बेरा है, सिलेंडर पे मोहर ला दियो है। ना, सिलेंडर पे मोहर ला दियो। हाँ। न्यू भी बता दिए, जब बहू सरपंच बन गई ना, तो सारियां का घरां में जिनका सिलेंडर ना, उनका सिलेंडर भी लगवा देंगे। या तो मैं पहले ही कह रखी है। ले। और? तू भी घोषणा करने लगी क्या आजकल? और तने पहले नहीं कहा था, भाई सिलेंडर दे देंगे, जीतांगे तो। सरपंची का जो मांग पत्र था ना, उसमें तेरा क्यों? तामे तो हर साल करो, वो काम करया करो, झूठ तो ताम बोलते कोनी। अरे झूठ ना बोला तो ना भी देंदे हो तो। क्यों? हाँ, भर के नहीं नाटना चाहिए माणस ने। तू बढ़िया। और खाती खूतियां तेरे भाई ली ना, सारियां ले जिए और सारियां वोट करवा दिए। खातियां के, नाइयां के, बामणां के, सारियां ने मन्ने कह राख्या। हाँ। अर नाइयां तो जगह लगे भूखी तो तू गेरिए वोट है, उन कोनी गेरनी आंदी। क्यों? क्यों कह दी? ले, सारा ज्ञान है, तन्ने कोनी बेरा इन लुगाइयां का। वा दो दो बटन दबाया हुआ है, लालच में इसकी भी गेर दूं, इसकी भी गेर दूं, वा पड़दी कोनी कुण सा की भी। यो काम माड़ा, या बतानी पड़ेगी। कैंसिल हो जाएगी वोट। अच्छा, ना उनकी ना अपनी। हाँ, गैलरी बनी हुई कर दी। पागल है ना, इब काल तो मैं कहूंगी बेबे, एक बटन दबा दिए सिलेंडर वाला। हाँ। ठीक है। यो सिलेंडर ना भूल जिए बस। जै सिलेंडर सामड़्या our new समझ ले सरपंच साहब। न्यू है, मेरी बात सुन, लुगाइयां पे एक एक सिलेंडर तो सै, क्यों मोदी ने कोनी दिए थे? इब डबल का ओड का कर, एक एक आपां दे देंगे। रुक जा, रुक जाओ, जिनका नहीं सै उन ताईं, जिनका उन ताईं देने की जरूरत नहीं। अच्छा, जिसका सै वो वोट गेरेंगे, उन टाल करेगा। अरे उनका मीठा मुंह करवा देंगे, उन नाराज कोनी होण देंदे। वो जिनका सै उनका मेरी बात सुन ले, तेरे लाडू के बोरे, हम इतने कीमती वोट कोए कोनी देवे। एक बात बताऊं ना, तू तो आप भरे न भरा, हर इतने भरा धरा है। अरे जिनका ना सै उनने जरूरत है सिलेंडर की। उनने भी दे देंगे, हैं? मैं तो न्यू कहूं पुण्य का काम है यो। घणा पुण्य भी करना अच्छा कोनी होंदा। नेप सरका कर। तो मैं लुगाइयां की तो पूछ ली। सामूहिक काम सै ना, वह करवावांगे, ताकि गांव का सुधार हो। और बाहर गांव का होगा ना, गांव सुथरा लागे उसने। और भाई सरपंच भी बढ़िया बन रहा है और गांव के आदमी भी बढ़िया। गांव में कसर के है, कोई रिश्तेदार कड़िए भी मिल जाओ, सारे सरावे हैं। ये घणा ए काम रह रहा है। मंदिर तै ले, इथ्याई तै ले, गाळां तै ले, ये तन्ने तो आरओ अलग लुआ रख्या चौक में, बताओ क्यों बिसराओगे गांव के? अरे उस तक कौन सरे, और बतेरे काम रह रहे हैं। और के रह गया? तन्ने ना बेरा, स्कूल भी पुराना हो रहा है, वो भी नया बनवाना है। पंचायत घर भी ऊपर तक नूनी लागण लागी, छत है। ग्रांट होगा, बनवा देंगे, स्कूल बनवा देंगे। तू रहण दे, मैं बनवा दूंगा, रुक जा। तेरे लिए तो सलाह दे दो, बस वे बिठा जाएंगे। माणस बोलण नहीं देगा, न्यू कोनी बेरा, घणखरे वोट तो मेरे कारण आए रे। अच्छा, ये तेरी वोटां के चक्कर में चौधर तन्ने दे दूं के? तेरी चौधर और मेरी चौधर न्यारी है, हैं? हाँ, न्यारी है। तेरे लिए चौधर में मैं अपनी चौधर ना मिलाऊं। ठीक है, तू तो सांझ पहले नाश करवा देगी। क्यां का नाश करवाया, हैं? आज लग तो नाश होया कोनी। रहण दे लुगाई, तू किसकी गारंटर ले आके महल चढ़वा देगी? तेरा काटड़ा बेचण खेला, वो कोनी बेचना आंदा। तो माणसां ए काम हो है, लुगाई बेच्या कोनी करे, लुगाई जोड़्या करे। हाँ, हाँ, सुन ला। ना काम हो, जब न्यू कह दे, हाँ। अगर माणसां ए काम ना होंदे, हैं? ये जिद्दी लाण और दिन थोड़े हैं, हैं? स्कूल में वोट पड़न लाग रहे हैं, लोग अपना के लगे लबा ना, आप घर आके बैठ गया। छोरे पांच इसे लगा के आ रहे हूँ गाड़ी वाले, ल्यावां भाज भाज वोट। तोड़ तन्ने भी देखते होंगे, लखी कड़ै है, लखी कड़ै है। चाय पीण आया था मैं, एक बार चाय की घूंट पी था। चाय बनती कोनी, चाय बनाना। कोनी बनी ढंग की, अपने घर काली बना कोनी रंगत आंदी। आज दोनों को स्याणा हुआ पी लेंदा, अपनी मजबूरी सै ओड़ै खड़्या होणा। एक बात बताऊं तन्ने, थोड़ा ढील भी दे लोगां ने, बेरा लागे, समझ गई? या आदमी छोड़ रखे। हैं? तू कोनी समझ। ना तो पाया है कौन भाई, फलाना खड़्या था, हम तो उसका तू ना ले जा, और वो वोट गिरवा जा। तू तेरला काम कर ले। मैं मेरे काम में ढील कोनी बरतता। जा, ले जा तो जा। ले जाऊंगी। और बोल ले, कह दिए, चाय बना दे। मैं तो आपे बना दूंगी। वो तो सौ बड़बड़ाहट होगी, मैंने सोचदी कोनी आज लड़ाई हो। हाँ, तू आगे रेडी ले ना, चाय उसमें पड़ जाएगी, और वो बना देगी, चाय सुथरी बनाओगी। चली जा, मत वार करवावे। ये चाह के चक्कर में तू एक वोट खो देगी ना, तो धरे रह जाएगा सबके। एक वोट की कीमत सै आज। बेरा नी, सांझ होगी। इसका बाबू सरपंच बण्या करता, जब तो इस टाइम आ जाया करते, जमा किलकी मार दे जीत के ने। फोन करूं, फोन नहीं ठांदे, ना कुण सा एक गड्या। हैं? मन्ने तो सोच हो रही है, और चूंचप हो रही है, के बात सै। नहीं, हाँ, वो सुण्या करदी स्कूल में ताड़े लगी। जाऊं तो घर सुन्ना पड़्या है। हैं, के करूं? मैंने सोचूं थी कुण सा गड्डे ले रहे। आ गया के? आ गया। मन्ने तो सोच हो रही थी। कही थी ना, सोच तो करिए जाई। के हो गया? कही थी, वोट ढंग तै गिरवा दिए, वोट ढंग तै गिरवा दिए। फिर होया भी होगा किमे? ना होना था, वो हो गया। तो क्या हुआ, क्या है? मैं न्यू कहूँ, हरवा दिए तने। हाँ? ए के थी, हाँ। बोल, जब तो मैं फलानी की वोट गिरवा के आऊंगी, धकड़ी की गिरवा के आऊंगी, गिरवाई। एक की भी ढंग तै ना गिरवा रखी तने। भाई रो यो खागी अपना, गेर गी औरां कै पर्ची, हैं? हाँ, फिर के नाट गी। फिर वार्ड में तो पर्ची 50 लगनी सारी। वह तो हमने गिरवाई है आदमी की। चाला कर दिया स्याणा लुगाइयां ने। हाँ, चाला कर दिया। हाँ, मेरे तो कितने अरमान थे, धरे धराए रह गए, इसका मतलब चौधर गई अपनी, है। चौधर तो जानी ही थी। मैं तो मैं तो कोनी रहंदी आड़ै, मैं तो म्हारे घरां बिक ज्यूं, मैं तो गाम में चौड़ी होके चाल्या करती। अरे इबे कह देंगे जितावै थी बहू नै। ओ, मैं तो डबल बेइज्जती, डबल बेइज्जती होगी स्याणा। गोली पड़ी थी के बीपी की। रहण दे, गोली मत ना खा, क्यों मर रही? सरपंची खातर टाल कर देंगे, के जरूरी सै? म्हारा ब्याह राखी है, ना लागा, ब्याह राखी थी, दादा लाई वर्गी हो रही थी। अच्छा। हाँ। देख। दे माणस क्या हंस के बतावै, तन्नै जमा भी न्यू कोनी, हाँ? कितना बड़ा जुल्म हो गया। दो पहलवान लड़ेंगे तो फर्क तो पड़ेगा। पड़ा, म्हारा दुश्मन है, हमें क्यों पड़ा? कदे पड़े तो कोनी। ले, कदे तो तन्नै या खबर नहीं सुनानी थी मेरे तै। जीत सदा नहीं होया करे। हैं? मैं न्यू कहूँ, जीत होया करे, कदे हारणा सीख्या ए कोन था। अच्छा, इब सीख ले। वो इन लुगाइयां की सही कहो है, मन्नै इतना जोर लगा। माँ। हाँ। क्या हो गया? माँ। क्या हो गया? आशीर्वाद दे। हैं? हाँ, जीत गया पे। जीत गए। क्या? हाय, मैंने तो तेरी माँ डरा दी थी। हैं बहू? ए, तेरे बाबू ने तो मेरी जान निकाल दी थी। मेरी माँ का अटैक हो जाता तो। हो जाता। अरे माँ, अपणा गाम में 2500 वोट सै, पूरे 2000 अपणा ए है, मेरा तो। अरे मैं कहूँ ना थी माँ, एक तरफा जीतांगे से माँ। ए, मैं तेरी माँ ने बेटी आड़ के सीधी बता देंदा ना, तो या ऊं खुशी तै मर जांदी। हाँ, मन्नै खुशी देखी है, मन्नै तो पहले थोड़ा गम कर दूं, पाछे खुशी घाट हो। अच्छा, आज तो कह दिया। आज नौरंग सी, हाँ? आज अड़सी। हे मंजू, थारे ही बहनी एक से दो दो सूट सिमाऊंगी, हैं? अरे देखिए न्यू। अरे तो बैठे तो काम करांगे, हैं? या सरपंची सूटां में चली जाएगी। ना वो बाबू, सरपंची का नाम में क्यों कर चली जाएगी? हाँ? काम करांगे गाम के। ए, बताऊं? अरे चढ़ा दे कढ़ाई आज। बहू होगी सरपंच है, और बहू करेगी गाम के काम है। काम भी करेगी, घर के भी करेगी, बाहर के भी करेगी। बाबू, मैं क्यों कर करूंगी? सरपंची तो थारी ए रहेगी, मेरा तो बस नाम नाम होया है। मैं तो एक जरिया बनी सूं बस। कोई बात कोनी बेबे, तू सरपंची ने संभाल, घर के काम तो हम आपे कर लेंगे। आ जाएगा दिमाग जीत्या बच्चा। ले। हाँ, अपने घर में खुशी इतनी बड़ी आई है। हाँ, मन्नै कहूँ थी कढ़ाई चढ़ा ले। एक बात बताऊं तन्नै? हाँ। कढ़ाई तो पाछे चढ़ा लिए। कोई दिन हारे निरभाग बालक तू हारे रूसै, और के निरभाग बालक तू हारे मनै। हाँ। तो म्हारा बहू मन गी, मन गी। खुशी खुशी से। चलो, आज भी मन गी माँ, कदे आज भी न्यू कह दे। ये बताऊं? हाँ। 15 दिन पाछे बाबा की पूर्णवासी पे लगा देंगे स्वामणी। स्वामणी भी मना। ठीक सै? हाँ। रुक जा, आज जा कढ़ाई चढ़ा देगी, जो हार रहा है उसके दिल पे के बीतेगी? बीतण दे, पूरा छड़दम तारांगे। रुक जा। खामखा ये रोला के काम ना करया करे। ये डीजे लिया अपना बाहर है। मेरे बाबू ठीक कहो है। किसी का दर्द में दर्द नहीं करया करते। ले, ये तो कल आ रहा था, दो लड़ेंगे तो एक पड़ेगा। हारणी का दुख बतेरा होया करे। अरे, ओए, जो दुश्मन है। ये गोली खा ले। हाँ? उनकी जगह क्यों है? वो हमारे दुश्मन है। ए बेटी, तेरी माँ तो बताई ना, गोली खाण भाजै थी। बोली, म्हारा गाम जाएंगे, मेरे तो गाम में ना रहा जा। वो गाम के कोनी आ रही है। अरे, तू है उनका ज्यादा अपना नमक छिड़केगी माँ, किमे तो शर्म कर ले। नो, मतलब खुशी इतनी हो रही, डटिया को ये बताओ, खुशी पे भी थोड़ा तमाश करनी चाहिए। अरे, मैं तो इन बालकां ने माला ते भी नाटूं था। भीतर, भीतर। ना बाबू, तू चाल करना है, हम ले आवांगे। बक्से लाके आड़, तू नाच लिया सासू को। रुक जा। तेरे बक्सा डांट ले, ना यो डोगा भी बाज जाएगा फिर। कोई नहीं। हाँ। ठीक है, ले, तू है नी, संभाल मार, गाम की तो धरनी कोनी है। हाँ, करना पड़ेगा, खा लो जब चाय पानी बना, बाकी बाहर का तमाशा मत कर दियो कि मैं भी बता दिया कि वो लुगाइयां कर किसान इकट्ठे ए, बाजे हेड। मैं तो नाचूंगी डीजे लगा के। नाचण ना रहने दे, यो डोगा भी नाचेगा फिर कह ले। ये भी देख लिए। तो सो जाएगा बैठक में, मैं सो जाऊंगा। ए माँ, फोन में गाने बजा के नाच ले, तेरी मन की पूरी हो जाएगी। बता, इतनी खुशी में डट्या जा, तेरा बाबू तो बौळा हो रहा है। वाह, वाह हो रही, वाह, पूरा गाम में। हो जाएगा तो कोनी।